भिंडी जमा सूखगी भाई। अरे प्रतीक। हाँ ताई। क्यां लाग रह्या, मैं सारा टोया इतने। लाइट जा रही थी, पाणी लागण कोनी पाया, ये भिंडी सारी सूख गई। अच्छा, अरे बेटा, मैं न्यू कहूँ थी, गुंजन ने लिया ना जा कने, वो अक्षय बाहर चल्या गया। ताई, बुरा ना मानिए, थारा तीसरे दिन का काम हो गया। ये वो ब्याह दी, जो रोज चक्कर काटांगे, तो अगले के सोचेंगे? अरे रोज का के काम हो था भाई, महीना होया छोरी का ब्याह ने, और नई नई ने तो ल्या आया करें सैं, अगले भी न्यू कह देंगे ब्याह दी अर धक्के मार दिए। अर मेरा तो लाडो कोडो एक बेटी सै, तने बेरा इतने इतने दिन ना छोड़ा करें बेटा। आजकल कोई कोनी ल्यांदा, ब्याह दे अर न्यू अपना ठीक सै घर बसाओ भाई अपना। अच्छा, मन्ने न्यू और बता दे, तेरे के पां पा धरेगी भाई वा, अच्छी इज्जत तै तने भेजण लाग रही छोरी के। चल्या जा, भाड़ा किराया सारा मैं दूंगी, पल्ला मैं बांध दूंगी, बता तेरा जोर पड़े बेटा? ताई, मन्ने यो ही काम है के? देख साफ सीधी बात सै, मन्ने टाइम सै कोनी, ठीक सै? अरे म्हारे ला गट गया, चाल गया वो, ना तो आप लियावै रे, कही थी म्हारे टिंगरी ने ल्या के छोड़ जाइए। फिर के विदेश गया, आ जाएगा। हाँ तो कोई बात ना, तड़कै तो आ ए जागा वो। वा छोरी थोड़ी उदास सी हो रही थी, जी ना लाग रहा उसका। ज्यां तै कहूँ थी तने, जाम राख्या मन्ने, आवे तो गा ए। अर कोनी कहूंगी आगे तो तने, ईब कह दी, गलती होगी, कान पकड़ू हूँ अर कंधा तो टांग तले के पकड़ू। जा न ताई, क्यों छो मारी है? छो मारी सै, थारे तो जोर पड़्या रह है, असल तो सुहाण कोन्या, क्यूकर बसगी वा छोरी। तो फिर काम नहीं करां के, ओड़े चक्कर काटे जावां? अरे रहण दे ने, नखरे को लिए पड़े ना थारे तो। ठीक सै, थारा काम करे थाम राजी, नहीं तो भूंडे हो जाओ। सुणै है के? हाँ, सुणा। मन्ने अपने घर क्यां की बहुत घणी याद आ रही है। मैं मिल आऊँ के? कड़ै हैं घर के? माँ तेरे नै, बाप तेरे नै, अर ताऊ चाचे तो पराए हो हैं। न्यू कहा करै, माँ बाप मरे पाछे छोरी की इज्जत कोनी होंदी पीहर में। क्यों? माँ बाप पे तो मरे हैं, ताऊ चाचा रहे, भाई भाभी रहे, भरया परिवार सै मेरे। स्याणी, तू मेरे कहण का मतलब कोनी समझी। मैं तो न्यू कहणा चाहूँ सूं, जिब ताईं माँ बाप जीवै है ना, अर छोरी की पीहर में इज्जत हो है, वा मरया पाछे कोनी रहंदी। मेरे तो खूब निभावैं हैं, क्यां की कसर ना छोड़ते। ये तो तेरे मन में बहम सै। चलो, वो बात ठीक सै तेरी। फिर न्यू तो देख ले, अपणे भी घणा काम है, कौन करेगा? और कोई सै तो कोनी। तो मैं तो साल में एक ही बार जाऊँ स्याणा, एक दो दिन तो रह नहीं सकता मेरे बिना? तू समझदी क्यां तै कोनी, तेरे बिना मेरा जी कोनी लागे, ज्यां तै नाटूं मैं तो। जी तो लाग जाएगा, मैं ताई तै कह जाऊंगी, रोटी बना देगी, पर मन्ने जा आण दे, मेरा जी सा उछड़ रहा है। जिब तक घरआली धोरै ना हो ना, बोल बतला नहीं ल्यां, अच्छी अच्छी बात नहीं कर ल्यां, मेरा जी कोनी। ताई तो आवैगी, काम करके रोटी थाप के चली जाएगी। फिर आपां तो सारी उम्र गेला रहणा स्याणा। इब तो घणे दिन हो गए, गाम के रूखां ने देख आऊंगी, सबने संभाल आऊंगी। और भाई, भाई की शक्ल देखे कितने दिन हो गए, वो तो तरस रहा होगा। उनके तो फोन आवैं कोनी, मैं चली जाऊं। इसका मतलब तो ये है, मन्ने खूब समझाई, अर तेरे एक नहीं समझ में आई। जाओगी, मानने कोनी। जा फिर, और के इलाज सै तो। पक्का ना? पक्का कच्चा तो होंदा ए कोनी, हाँ भर ली तो जागी। ठीक सै, मैं बैग पैक कर ल्यूँ और आपका खाणा इब पैक करके धर जाऊँ, आराम तै खा लियो, ठीक सै? सांझ का बणा द्या, सवेरे पुआ ल्यूँगा मैं। एक काम कर, पीसे सैं किमे? ना, पीसे तो कोनी। कितने लेके जाओगी? 1000 रुपये ले दो कम से कम। दो ले जाइए, चल भीतर दूंगा। लोग होते ऐसा। चलो दियो। हाँ, राम राम है। भाई, भाभी। गुंजन, तू? राम राम भाभी। राम राम तो ठीक है, न्यू एकदम तै क्यूकर आई? मेरा घर सै, मैं मिलण कोनी आ सकती? राम राम चाची, ठीक सो? हाँ, ठीक सां हम तो। के बात होगी थारे? न्यू उखड़े उखड़े क्यों बोलण लाग रही? उखड़े उखड़े के? आण तै पहले बतावै रे। भाभी, किसी बात करण लाग रही है? छोरी सूं इस घर की, और जब मन करेगा जब इस घर में आऊंगी मैं। मिलण कोनी आई तू, लोभ में आई अपणे। मन्ने क्यां का लोभ होगा? मैं तो सुत्ता का लोभ है तने, और क्यां का लोभ हो था? आवै है जब ये झोला भर के ले जा है। इन्ना आणा भी आवै के? देखी क्यूकर आ रही है, ढंग तै आया कर, म्हारी और बेइज्जती करवा देवै है। इसी जगह ब्याह राखी है, ओढ़ण नै ना पहरण नै किमे। भाभी, मेरे घर चाहे किसा भी हो, रूखा सूखा खा के नै राजी रहवां हां। अर रही भाभी थारे सूटां की बात, तमने जिसा भी दिया ना, उसा ए चुचकार के लेके गई हूँ। मन्ने कदे न्यू ना कही, तमने यो दिया है अर यो ना दिया। तो हमने के तेरा ठेका ले रख्या है? ब्याह दी ठ्याह दी, कह उसतै के मेरे सिमा सिमा दे। बेबे, मिलण आया करै बार तिवार, तू तो ले सर झोला ठा कै नै खड़ी हो ज्या सै उरै आ कै नै। के मतलब सै यो? चाची, मैं तो अपने परिवार ने देखण आई हूँ, राजी खुशी है कि नहीं? ए, तू नहीं आती ना, तो ए हम राजी थे, तने तो आके म्हारा दिमाग और खराब कर दिया। इब तू आ गई, तन्ने नू सोचनी चाहिए, अक तेरे भाई का हाथ तंग हो रहा है, कोई दिन हम चल जाऊंगी, ले है झोला और दूसरे दिन आ खड़ी हो जा, शर्म ना आंदी के तने? शर्म होती तो या आवे ना। अरे, इसने के दिखा था? इसके तो अपना भोभा भरण पे लागी रहे या तो। बेबे, म्हारा उरा आण की जरूरत कोनी। और किसने परिवार कह सै? माँ तेरा ना, बाप तेरा ना, भाई तेरा ना, तेरा सै के उरा है? ताई तेरा घर ना हो ले। जा, ठा यो बैग, और उरा म्हारा आण की जरूरत कोनी। अच्छा भतेरी मिल ली, तने देख लिए ना हम ठीक ठाक सां सारे। चाची, चली तो जाऊंगी, एक बार मेरे भाई ने बुला दे ना, तो मैं चाचा ते मिली, और इतने दिनां में तो आई हूँ मैं। मिल ली, हम बता देंगे तेरे चाचा ने। मैं चाची क्यां की भूखी कोनी। बेरा ना तू क्यां की भूखी है, देखो रास्ता दिखा ना, वो ए, ए, या नू सोचे है, भाई आ जाएंगे, 100 रुपए के हाथ में धर देंगे, इसे की बाट देखती होगी। मन्ने कुछ कोनी चाहिए भाभी, मन्ने कुछ कोनी चाहिए, मेरे भाइयां ने बुला दे तू, एक बार मिल के। किसे भाई? भाई तो तेरे होंदे तो जीवां यार है, खागी तो सब क्या है ना, पाटिया साफ कर दिया तन्ने तो, इब म्हारा भी करेगी के? चाची, यो सब तो ऊपर आले के हाथ में है, अर मन्ने के बेरा था कि भगवान मेरा सब कुछ खोस लेगा। तै निर्भाग सै, तै खागी। अर जीजी, मेरी बात सुन ले, हम तेरा आगे हाथ जोड़ां, इस जूण में मत आया कर, बस लेण दे म्हारा, अर चली जाए उरे ते, जा। हाथ पकड़ के काढ़ो इसने बारणे। चाची, एक बार मेरी सुन तो ले भाभी। के सुणां तेरी? बाहर करो इसने। एक बार चाचा ते मिला दे, फिर कदे नहीं आऊंगी थारी देड़ पे। और ऐसा चाचा तेरे कहड़ी समझ में कोनी आंदी के तरह। चाची, सुन, चाचा। सुन राखी, चली जा ना उरे ते। इन्ने चली जा इड़े ते ठा के ने, कदे अल्ला पल्ला लाण जोगी भी कोन्या, आ जावे खाली मुंह ठा के ने। क्यों इस घर में जणू मर रहे इस घर में सारे। बावरे नैना भरे रहे रात भर। ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर। सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर। मन खुश भी है, बेचैन भी। दे बेटा, तेरी या बात तो मैं कतिए नहीं मानूं। वो बटेऊ धोरै फोन कर दे अर बुला ले। चालांगे ना, तो पाछू चालांगे हरिद्वार। बाबू, उसने शर्म आवे है, वो नाट जागा। मैं बात कर लूंगा, वो नाटे। भाई क्यों जिद करण लाग रहा है? हम न्यारी गाड़ी में आ जाएंगे। गुंजन, शर्म ना के बेटा, वो छोरी सै, आ जाएगा। म्हारी भी इच्छा है कि जमाई ने गेले ले जावां। माँ, वो इसे दिमाग का है। मतना कहो इन्हें, आज ताई तो सुनी ए सुनी थी, आज बेरा ए पाट गी। ब्याह पाछे छोरी आगले की हो जा है, फिर माँ बाप की तरह है। मन्ने कह दी जब बाबू, न्यारी गाड़ी में आवांगे, थारे ते पहला पहुंचांगे हरिद्वार, क्यों बार बार कुहा रहा है? न्यारी न्यारी गाड़ियां, तेल फालतू नहीं लगेगा, क्यों खामखा खर्चा करवाओ उसका? लागण दे ने खर्चा बाबू, अपना भी तो लगा हुआ खर्चा, रोज आके बैठ जा है। बताऊं के, मेरी छोरी ते किमे कहने की जरूरत नहीं है, ना दिखा जूती, फोड़ दूंगी थोबड़ा तेरा। मैं तो थारे बचाऊं सूं, थारे लेके जाएगी। हाँ, फिर? ना बचाने भाई। एक कदा छोरी सै बता, इस खातर तो जी भी दे दे, वो भी कम सै। और? क्योंकि बहू आ जाएगी ना, फिर तो कंजूस और हो जाएगा। ए, मैं मजाक करूँ हूँ, इतने कंजूस कोनी। हम बैठे सां, तेरे माँ बाप जी में इतना तो कंजूसपणा करण कोनी द्यां, पाछे की पाछे देखी जाएगी। तू आ रही है तो आड़े बैठा हूँ, मैं घर तो बाहर रहूँ हूँ। पाछे की पाछे क्यों देखी जाएगी? इतने बढ़िया घर में रिश्ता करया हैगा, इतनी संस्कारी छोरी सै, देखिए, तन्ने तो सिर पे बैठाओगी। आगे का किसने बेरा बाबू, सर पे बैठाओगी या सर पे नचाओगी? अच्छा, मैं क्या हतर वड़े? सुसक तो जाओ थोड़ी हुआ। देख लिया, न्यू बस बांधे रखा तेरा गेल, आच्छी तो बतेरी लागे इसने भी, पर न्यू है, म्हारा बरगे ना बैठे हो ना जब टिकली करे, यो तेरा गेल, इसका मुंह ना फोड़ूंगी मैं, ठीक सै? माँ, बाजार में चल। हाँ, हाँ। तेरे पाछे तो कई बार रोटी भी ना खाता, याद करे जा, रोए जा सै, अक मेरी बेबे कड़े गई। छोड़ो इन बातां ने, समोसे ले दूं? हाँ भाई। खाओगी? तेरी जीभ डंक मार दी होगी, है ना? छोरी का बहाना है, लिया जा, चल जा आगे ने। ना, या बिस्पतवार की बरती रहा कर, जा तो बुझू था। आज बिस्पतवार कोन्या तो चले जा, आगे न हो गए। पीला सूट पहर कने बैठी है ना, जा तो दिख गया होगा इसने। न्यू बता। हाँ। उड़े सब ठीक सै? उलझन कैसी दिन रैन की, अब तू ही दरिया के बोल, कान्हा गांठें सारी खोल। तू जो कह दे जल जाऊं इस आग पर, जल जाऊं इस आग पर। गुंजन। हाँ भाई। क्यां तै रोवै है बेबे? कुछ के हो गया? अपने कर्मां नै रोऊं। हे बावली, इसी सी बात करया करें के? अर तू कौन सी बालक सै, समझदार है, ब्याह थ्या राखी। अर देख गाल में को जांदी रोण लाग री। तो और के करूँ भाई, जिसके भाई भाभी मर जा, माँ बाप ना हो, और उस छोरी कै धक्के मार दे, तो वा किसकै बड़ा रहे, मन्नै नू तो बता दे। ए, वे तो जमा गंदे नकर्मे आदमी सैं, उनकै लिहाज शर्म कोनी, और ऊपर तै उनकै बन्नो आगी, ना उननै शर्म आंदी, के करो के ना। ठीक सै भाई, मेरी करणी मेरे आगै और उनकी करणी उनकै आगै। मन्नै तो यो ऊपर आला देखण लाग रहा है, ना तो आज ताईं उनतै किमे मांग्या अर ना उनका लोभ। अपणा तो जो कुछ भी था ना, अरे भाई, मैं उन्ने पे लुटाया ही। कदे मन्नै नू नहीं कही, मेरे आड़ै मुसीबत में खड़े हो जाइयो तम आकै नै। ए, जब तो राजी राजी बोल्या करदे, तेरी जमीन दिख्या करदी, जमीन ले ली, बेच खाई, इतने धक्के मारेंगे। ठीक सै, तू सांत पहली मर जाओ तो राजी सै बेबे। उन्हां नै नू दुख कोनी, म्हारी छोरी दुखी सै, लोग गाल देंगे म्हारे ती, तो हम छोरी कै गेली के करण आए रहे सो। अरे बेबे, उननै धक्के मारे हैं, चल तू म्हारे घर नै, तेरा जी करे ना जब आइए, और जी करे जब जाइए, तन्नै कोई कोनी रोके, ठीक सै? ना भाई, इब तो मैं अपणे घर आ जाऊँ, एक बात तो समझ में आ गई, अपणा घर भला होवे, दूसरे के घर में तो थूकण का भी डर होवे। ये किसी बावली बात करे है, चाय पाणी पिए बेबे, चाल खड़ी हो, ठीक सै? मर रहा तेरा भाई जब उननै धक्के मारे होंगे, तू म्हारा बोझ कोनी बणे। भाई, मन्नै के कमी छोड़ी रे, सारे गाम नै बेरा है। अपणे हिस्से की जमीन भी मैं उनके नाम करा के आ गई रे। कोई कमी छोड़ी मन्नै आज ताईं? इब तन्नै रुआवां ना मैं, भगवान उननै रुआवैगा। चिंता ना करे बेबे, ठीक सै। मेरे लेखे तो लद्दो बद्दो, मन्नै कुछ नहीं चाहिए उनका। खड़ी हो। सारी गाल में बेइज्जती कर दी रे, गाल में सारी लुगाई देखै थी। तेरी बेइज्जती कोनी होई, बेइज्जती तो उनकी होई है। तड़कै लुगाई भी कोनी बोलण देंगे उनकी बहुआं नै। ठीक सै, आजा बेबे, चाय पाणी प्याऊंगा, अर तेरा जी करे जा दिन डटिए। ले बैग मन्नै दे, आजा। हैं? सुणै के? के बात है? उल्टी क्यां तै आगी? तै तो नू कह थी, 2-3 दिन रह के आऊंगी। तू सवेरे गई थी, तन्नै सांझ करी भी कोनी, इब तो पहली उल्टी आ ली। सब ठीक तो हैं? स्याणा, माँ बाप मरे पाछे छोरी खातर पीहर सुन्ना हो जाए, उसका कोई कोनी होता। और आज वो एक कहानी मेरे में बन गई, मेरे में बन गई। सुन्ना हुंदा कोनी, तन्नै हाथ ही करया है। तेरे वा जमीन नाम थी, वा तू उनके नाम नहीं करावै रे, तो तेरी खूब इज्जत हुआ रे, तन्नै बुलावां रे, आड़ै सी की बैठ, या खा, या पी, लेकिन ना, तै मानी कोनी, ना, उनकी जमीन है, मन्नै के करना है, उनका नाम करा दूं। लोभ लालच ना था ना, जाते सबका नाम करा दिया। और वो भाई तो मेरे ऊपर मरे जिया करते, और आज उननै मेरे धक्के मार दिए, मेरे भाई भाभियां नै मेरे तो ताने सुनाए। स्याणा है, एक बात बता मन्नै तू, मन्नै सबके में तो उनके ऊपर निछावर कर दिया था, किमे कसर छोड़ दी थी के? मेरे प्यार में कमी रह गई थी? स्वार्थ की दुनिया है या। तन्नै तो नू सोची भाई ठीक सै मेरे भाई हैं, मैं इनका नाम करा दूं, लेकिन वो तो अच्छे कोनी थे ना। उन्होंने सोची भाई म्हारे हाथ में सब किमे आ गया, इब या के कर लेगी, मारो धक्के, रोए काम कर दिया। आप सही कहो थे, मन्नै जाणा ना था, मैं गलत गई। मेरा मान, आदर, सम्मान सबके आगे ठोकर मार दी। गाल सबके बीच में मेरी बेइज्जती कर दी। मैं गलत गई। नू कहा करें, भूख बिन भोजन नहीं, चाहे खा के देख लो, और बिना बुलाए आदर नहीं, चाहे जाके देख लो। तन्नै देख लिया वा जाके? वो नू कहा करे जी क्यूकर आ जा सब्र? पेटा भरे बिना किसने देख्या सुरग भरतरी आपां मरे बिना? मन्ने के नू बेरा था, मेरी गैला वो नू करेंगे। मैं कोई लोभ खातर थोड़ी ना गई थी, मन्ने तो सिर्फ नू ए कही थी, मैं बस थोड़ा आदर मान चाहिए, तुम मेरे घर आ जाओ, मैं थारा आ जाऊं। सारे गाम में नू हो जा कि इसके तो भाई भाभी आवें संभालन खातर। तू भोली है, लेकिन मन्ने तो बेरा था तेरे में या ए बनेगी। ज्यां तै मैं नाटूं था तन्ने, और कौन आदमी है जो घराली ने नाटे भी घरां जाण तै? रो ना इबे, कोई बात कोनी, अपना घर सै, के हो गया? उड़े तन्ने बेशक सुख नहीं मिला हो, बेशक आदर नहीं मिला हो, लेकिन यो तेरा घर है, इसमें तै ए सै सारा सौदा। छाड मालक ते डोरा, बहुता सोची ना, लोड़ जे नाई मांग ले वाधू लोची ना। औखा सौखा वक्त गुजर ही जांदा ए, दो वेले तां रोटी हर कोई खांदा ए। ओहो, क्या कर लाग रहे सो थाम? तन्ने किमे दिखे है? साबा दिन घर ने पड़ी रहे है। यो डंगरां का मेरा सिम रह गए। श्याणा, घर ने थोड़ा काम हो सके, न्यू बता मन्ने। तो कम तै कम नू देख ले, चा पाणी पुचा दूं अगला की, गर्मी कितनी पड़न लाग रही है। श्याणा, हम भी काम धंधा में लाग रहे थे, दोनों बहू लाग रही थी, मैं लाग रही थी, आज साफ सफाई कर राखी थी उनने, कोई लत्ते धोवा थी, लिकड़न का काम मैं कोनी करता, के करूं? चलो, वा बात तो ठीक सै। गुंजन आ रही है, नू सुनी है? हाँ श्याणा, गुंजन आई थी और चली गई गुंजन। आई थी और चली गई, चाचा तै मिला भी नहीं? श्याणा, मन्ने घणे हाड़े खाए, मखा बेटी डट जा, आज तो बोलांगे, बतलावांगे। फिर बटेऊ का फोन आ गया, बोले चाची भैंस ब्यांदड़ सै, के बेरा कुइयां ब्याणा लाग ज्या, और मेरा बस की बात कोनी, और मिलका न वा चली गई। तो स्याणी नू थोड़ी ना होया करे, छोरी आई और चली गई, के सोचेंगे उसके सासराले? स्याणा, मन्ने तो न्यू कहिए कोनी, मन्ने तो भतेरे हाड़े खाए, बहू भी चिपटी खूब। आ गुंजन डट ज्या, आज आ तो डट ज्या, कई दिन में आई सै। चल, वो रोटी पाणी खुआया उसते? और रोटी पाणी बहुआं ने मानी कौन सू, सब्जी साब्जी और पनीर की खूब सेवा करी सै गुंजन की। अच्छा, और मानतान किमें ढंग सर की करी के? स्याणा, मानतान की तन्ने भरोसा कोनी के मेरा पै, न्यू बता मन्ने। 500-500 रुपये तो बहुआं ने दे दिए और 1100 रुपये मन्ने दे दिए और पाँच पाँच तीळ दे दी दोनों बहुआं ने। नू ए स्याणी, सुथरा काम कर दिया यो तो। ये बेचारी के माँ बाप तो सैं कोनी, और सब किमे अपना नाम करा दिया। आप ये मान सम्मान नहीं करांगे तो कौन करेगा? और नू भी साल साल 6-6 महीने में आवै या। ना स्याणा, अपणा के कोई और छोरी सै, न्यू बता मन्ने, एक गुंजन सै, बता। यो तो गलत काम करया तन्ने, बता देंदी, मैं आ जांदा। स्याणा, मैं बताऊं, रो बोलण बतलाण लागी, चाह पाणी बनाण लागी वा बहू, फेर बोली रोटी राटी बनावां सां माँ, फेर बतलाई गए हम ही चाची बेटी, के करूं? छोरी ने तो गलत काम करया, कद्दे भी आवै, मेरे तै मिले बिना तो जावै ही कोनी वा। फिर तेरली बात ठीक है, तावळ हो रही होगी भाई। तावळ थी स्याणा, बस ज्या की मारी चली गई, नहीं तो डट हर वा आवैगी और दो चार दिन में, फिर डट के ना जागी। मन्ने कही सै, मखा वे तेरे चाचा तो मिले भी ना रह गया, और के कहेगा मन्ने, मन्ने मारण ही देगा मखा वो। बोली ना चाची, कह दिए चाचा ने, और मैं फोन पर बतला दूंगी चाचा ते। कोई बात ना, तू भैंसां ने पाणी प्या, और मैं इतना यो चाट मिलाऊं हूँ। ठीक सै स्याणा। अरे डिम्पल, रुकिए। क्या हो गया? अरे खेत में तो आया हूँ, आ रहा था क्या? चाह पाणी पी लेने दे पहले। अरे चाह पाणी भी अच्छी लगेगी के? डूब के मर जा। क्या था भाई? अरे वा गुंजन आई थी बेचारी, उसके तो हमने धक्के मार दिए, वा रोंदी गई। के बात, वा घर की छोरी कोनी थी, गांव की छोरी कोनी थी? गुंजन आई थी घर ने? अरे मैं तो घर ने कोन था, मन्ने के बेरा भाई किसने मारे धक्के? बाहरला तो कोई धक्के कोनी मारे, थारे वहां दो दो बन्ने रोई बेशरम है, ऊपर तै तेरी माँ उन्ने बरगी होगी। भाई के कहूँ, इन्ने समझांदा समझांदा थिक गया, लेकिन इनका कोनी अक्कल आवे। अरे माँ बाप मर गए थे, जमीन उसने थारे ती दे दी। अरे वा साल 6 महीने में आवे, गांव के रुख देख जावे, किमे ठा के कोनी ले जांदी, बेचारी खुश हो जे है, ले भाइयां का आगी, चाचे ताऊआं का आगी। ठीक सै संदीप, जाके घर में बात करूंगा, तेरी बात साची सै कि झूठी। भाई मेरी बात साची है, हमारा घर ने चाह पाणी पिया अगली ने, ठीक है, उन्ने तो पाणी की तिक्की कोनी बूझी, धक्के मारे उसके तो। ठीक सै भाई, तू शर्मिंदा क्यों करे? भूल गए रंग राग और भूल भूल गए इब जकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी, नूण, तेल और लकड़ी रे। ना, अड़ै रील बनाण लाग रही। गुंजन आई थी? गुंजन आई थी? तेरे तै पूछूं मैं, आई थी कि ना? मन्नै ना बेरा आई थी कि ना आई थी। झूठ ना बोलै। झूठ क्यों बोलूं थी? अर जै मान ली आ भी गई तो तू इतना लत्तां में तै क्यों लिकड़न नै हो रहा है? तू मन्नै बस इतना बता, तन्नै उसती कही के है? मैंने तो किमे ना कही। झूठ बोलै? तो हाथ क्यों उठाण लाग रहे हो? जबान भी लड़ावै सै, तन्नै कोनी बेरा? अरे गाम राम में इज्जत सै म्हारी, अर तम खिंडाण लाग रहे हो। संदीप मिल्या था। उस छोरी खातर आप मेरे ऊपर हाथ ठाण लाग रहे हो। और के करूं, हैं? के करूं और? तन्नै शर्म आई थोड़ी बहुत? धक्के मार के वा घर तै काढ दी। के बात, उसका हक कोनी इस घर में? तो धक्के मन्नै कित मारे हैं? नैना और माँ नै मारे हैं। मेरे सर होण लाग रहे धक्के। तो फिर तू रोक कोनी सकै थी जब वो घर तै काढै थे तो? जिसी मेरी थारे आगै चालै है ना, उसी उन आगै चालै है। कौन के समझे मन्नै इस घर में? कोई कुछ ना समझता। उसका लोग तो कमावै हैं, उसे की बात मानेंगे सारी। तम के करो हो? खेती बाड़ी करो, कितना ही कमा ले हो। तो खेती बाड़ी करूँ हूँ, तेरा पेट तो भरदा होऊंगा। या बात मन्नै बेरा है ना, उननै तो ना बेरा इस बात का। उनका तो ऊपर नै मुंह हो रहा है। बात सुन ले, जब तेरी कोई भी सह पाई ना इस बात में, जान तै मार दूंगा, समझ जाइए। एक काम कर, उनके चक्कर में मेरे घेट्टी में गूंठा दे दे, मार दे मन्नै। इतना भी निर्दयी कोनी मैं। हर चीज में मेरी गलती काढते हैं। बस, जबान नै आड़े डाट ले। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। सुनो के? हाँ। मन्नै लिस्ट बना दी है। क्या की? सामान की। भिवानी तै वो सारा सामान ले आइयो। क्या का सामान, के बोलै तू? थारै याद कोनी, जन्मदिन है मेरा काल का। तन्नै शर्म कोनी आंदी? माँ तो कितनी बीमार हो रही है अर तू जन्मदिन मनांदी हांडैगी। तो थारी माँ दवाई लेवै है, नू तो है कोनी बिना दवाई लोट रही है वा। मेरी फ्रेंड आवैंगी। अर तू नू भूंडा लाग्या यार, अगली बार बना लिए। क्यों बना लिए? साल में एक ए बार तो जन्मदिन आवै मेरा, नू तो है कोनी रोज केक काटती फिरूं। तो एक काम कर ले, आपां भिवानी चाल पड़ांगे। मन्नै उन तै घर की कह राखी है कि घर नै सेलिब्रेट करूंगी जन्मदिन। अरे तो कह दे किमे दिक्कत होगी, जरूरी है घर नै करना? ठीक है, कहण कुहाण के काम तो करने होवैं थमनै। इसमें कहण कुहाण की कौन सी बात होगी, सारी बार देख के चलना पड़ै है। मैं तो नू सोचूं थी, क्यों खर्चा लगवाया, बिना बात उड़ै कैफे बुक करना पड़ेगा। अरे तो कोई बात ना, मैं तो खर्चा ही लगा लूंगा। जै उरै करांगे ना तो माँ डै डै करेगी, बाबू न्यारा कूदेगा। सही है, सारी उम्र इन्हें की सुणता रहिए। तो माँ बाबू सुणनी पड़ेगी यार। तो मेरी खुशी तो दिखती ए कोन्या। अरे तेरी खुशी अगली बार कह तो दी, उरै घर नै मना लेंगे। ठीक है, चाल पड़ियो, मैं कपड़े देख लूँ कौन से पहनने मन्नै काल। ठीक सै। के हाल कर रख्या मेरी चाची का। अरे, इसे दिन खातर जामे थे के तम? ये दिन दिखाण खातर भाई, तमनै शर्म आणी चाहिए। हमनै क्यों शर्म आवै? अर जै तन्नै इतनी दया आवै तो ले जा इसनै ठा कै नै, म्हारै पै इसका गू मूत ना होवै। तो कोई बात ना भाभी, मैं अपणी गैल ले जांगी। माँ बाप की सेवा तो किसे किसे नसीब में होवै है। देख लिया स्याणी, हमेशा इन खातर जी मरी, सब किमे ए खातर करया। देख लिया स्याणा, मन्नै गुंजन गेली भी बहुत गलत करया है। इब रोण में क्या होगा? गुंजन, मन्नै माफ कर दे बेटी। क्यों रे टेस में भाण लाग रही, उरै के कोई मर गया? चली जा इस गेल जा। या तो हो जा। मन्नै बहुत गलत करया बेटी तेरे गेली। ना चाची, रो ना, इनके कर्मां की सजा ऊपर आला इन्हें जरूर देगा। ईब के चाहवै तू? अर्थी उठै इस घर में तै किसे की या तो सजा दुआण नै। अक इस घर में कोई मर जा। कै बै कह ली, चुप हो जा। अरे मेरी माँ ही मर जाएगी, के रह जाएगा इस घर में? हैं? मैं तो नू कोनी बोल्या करता, कोई बात कोनी, कोई बात कोनी, यो घर बसा का बसा रह जा। लेकिन थमनै के कर रख्या है? हैं? अरे बेटी, कोनी रहवांगे। अरे काले हाड़ करा लिया हमनै। अरे छोरी के मांगै थी? प्यार के दो बोल, जमीन जायदाद सब किमे थारै नाम करा दी। इस रांड नै भी झूठ बोली मेरे तै, छोरी आई थी, चली गई, नू कोनी बताई धक्के मारे हैं। मन्नै माफ कर दे। छेड़ा। तो दूसरे दिन आओगी, कौन ओटण लग गया? इसका तो दूसरे दिन का काम हो रहा है यो। ये क्यों झूठ बोल रहा है बेटी? 6 महीने में मुश्किल तै होया छोरी। हाँ तो ले जा इसे अड़ंगे ने। कौन दुखी होण लगे इसके पाछे? इसने तो सारा घर भर दिया थूक थूक के। अरे प्रतीक, इन्हें तो छोड़, ये तो बिराणी जाई सै, लेकिन थारे तो माँ बाप सै, थमने शर्म आणी चाहिए, थमने के बणा राखी इनमें? गलती होगी म्हारे पे। बेटा, ये मेरे कर्मा की सजा है, ये मन्ने मिलणी बहुत जरूरी थी। मन्ने बहुत गलत करया गुंजन के सेती। मन्ने बिराणी जाई की तो आत्मा दुखाई और अपणे लेख गम पी मरी मन्ने। वो सजा मिल रही है मन्ने या। चुप हो जा चाची। माँ, रो ना। चल म्हारे गेली, हम तन्ने लेके चलांगे। चल गुंजन, चल। चल चाची। एक गुजारिश मेरी भी है जी। बोलो। मैं भी थारे गेली चलूंगा, आड़े कोनी रहूं। किसी बात करण लाग रहे हो? पागल हो गए के तम? सही कहण लाग रहा हूँ। जड़े मेरे माँ बाप की इज्जत कोनी, उड़े मेरी भी कोनी, समझ गई? अर भाभी, एक बात सुन ले कान खोल कर, बूढ़े तम भी होगे, अर काल ने थारे बालक भी नुए थारे धक्के मारेंगे। ए, हम तो अपणी अपने आप देख लेंगे, जा ले जा अपने भाई ने भी, हमने जरूरत ना सै बड्डे की। सुन गई बस। शर्म कोनी तन्ने, के बोल रहा है? अरे जब मेरा भाई, मेरा बाप, सब मेरे चला गया, मेरे पे के रह जाएगा रे? बेटा, यो थप्पड़ पहला मारना था तन्ने। मेरे सारी समझ में आ गई बाबू, जब थाम उरे नहीं रहोगे ना, तो मैं भी थारे गेली चालूंगा। ना, जो थम चले जाओगे तो म्हारा के इस घर में? माँ बापू भी आड़े रह लेंगे। इब आगी तेरे बात या ध्यान में, जे एक चले जा अर फिर के हो अर? चले ना जाएंगे, जाएंगे, और ये अड़े रहेंगी। चलो भाई। माँ बाबू भी उरे रह लेंगे, तुम भी उरे रह जाओ ने। रुक जाओ ने। माँ, बाबू, हम थारी अच्छी तरह सेवा कर लेंगे। प्रीति, रोक ले ने इन्ने। ईब करे जा गलती का पछतावा, ईब न कुछ भी हो सै। राम राम जी। हमने इस वीडियो में क्या दिखाया है, जिस छोरी के माँ बाप मर जाए ना, तो उसका साथ देना चाहिए, धक्के नहीं मारने चाहिए। चाचे ताऊ जमीन ले ले हैं, राजी राजी बोल की ब्याह थ्या दे हैं, पाछे उसकी बूझ कोनी करदे। भाई उसने भी देख, पीहर में आणा चाहिए, माँ बाप चाहिए, चाचे ताऊ चाहिए, और भाई भी याद आवे हैं, तो किसी की न्यू आत्मा नहीं दुखानी चाहिए। छोरियां के ऊपर भाई कदे घमंड नहीं करना चाहिए, कदे भी। अपनी बेटियां ने छाती का लगाओ और बेटियां पर कदे गर्व ना करो। बेटे बहू कोई किसे के नहीं होते, कोई भी। देखो भाई, नू कहा करे, जिसका लागे है ना, वो इंसान रो के दिखाया करे। शायद कुछ ना कुछ इनका गेल हो रहा है, जिब ये कहण लाग रहे हैं। जो भी म्हारी भाण बेटी, म्हारे भाई देखण लाग रहे हैं इस वीडियो ने, तो भाई इस बात पे जरूर गौर करियो, माँ बाप की सेवा करो। और बेटी तक थम जितना दोगे ना, भगवान थारे ती चार गुणा उल्टा देगा। बेटी, तो उन्हें ये दुत्कारो ना भाई, उन्हें छाती का लगाओ। वह प्यार के सिर्फ दो बोल थारे तै चाहवे हैं। बाकी भाई, वीडियो थमने देख ली, किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।